आकाशवाणी। खबरां श्रुति खजूरिया कोला। सरकार नै इक राष्ट्र इक चुनां दी संभावना तलाशने आस्तै साबका राष्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदी अध्यक्षता च समिति बनाई। गृहमंत्री अमित शाह होरें नमीं दिल्ली च अमृत कलश यात्रा दी शुरुआत कीती। भारत दे नौसैनिक युद्धपोत महेंद्रगिरी गी मुंबई च अज्ज पैह्ली बारी पानी च तुआरेआ गेआ। मूडीज नै 2023 आस्तै भारत दी वृद्धि दा अनुमान 6.7 फीसद करी दित्ता ऐ। ते सुप्रीम कोर्ट नै साबका लोकसभा सांसद प्रभुनाथ सिंह गी 1995 आह्ले दोहरे हत्याकांड आह्ले मामले च उम्र कैद दी सजा सनाई ऐ। सरकारै साबका राष्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदी अगुवाई आह्ली इक कमेटी खड़ेरी ऐ, जेह्ड़ी मुल्ख च संसद ते विधानसभाएं दे चुनां कन्नो-कन्नी करोआने सरबंधी इक राष्ट्र इक चुनां दी संभावनाएं दा पता लाग। जयपुर च मीडिया कन्नै गल्लबात करदे होई संसदीय मामलें दे मंत्री प्रहलाद जोशी होरें आखेआ जे इसगी लेइयै घबराने दी लोड़ नेईं ऐ, कीजे इसी लागू करने शा पैह्ले बक्ख-बक्ख स्तरें उप्पर व्यापक चर्चा कीती जाग। मंत्री होरें आखेआ जे मुल्ख च 1967 तगर लोकसभा ते राज्यसभा दिएं विधानसभा दे चुनां कन्नो-कन्नी गै करोआए जंदे रेह् हे। तोआईं बीजेपी दे राष्ट्री प्रधान जे पी नड्डा होरें अज्ज नमीं दिल्ली च साबका राष्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदे कन्नै उंदी कोठी जाइयै मलाटी बी कीती। गृहमंत्री अमित शाह होरें अज्ज नमीं दिल्ली च अमृत कलश यात्रा गी शुरू कराया। इसदा आयोजन मेरी माटी मेरा देश कार्यक्रम दे इक हिस्से दे तौर पर कीता गेआ। इस मौके पर बोलदे श्री शाह होरें आखेआ जे पिछले 75 ब'रें च भारत नै केईं उपलब्धियां हासल कीतियां न। देस चंद्रमा तोड़ी पुज्जी गेआ ऐ ते हून सूरज दे कोल बी पुज्जी जाग। उनें आखेआ जे विश्व च हर खित्त च प्रगति करने आह्ला नेहा भारत बनने दी असें सब्भनें गी जरूरत ऐ। मंत्री होरें आखेआ जे मेरी माटी मेरा देश कार्यक्रम राएं हर परिवार, हर माह्नू, हर शैह्रदार भारत गी महान राष्ट्र बनाने च योगदान देई सकदा ऐ। इस मौके श्री शाह होरें विक्रम घोष हुंदे आसेआ तैयार कीते गेदे गीत गी बी जारी कीता। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस कार्यक्रम राएं स्वतंत्रता सेनानियें गी चेता करने लेई इक नमां नजरिया दित्ता ऐ। उनें आखेआ जे स्वतंत्रता सेनानियें देसै दी आजाद बनाने लेई कुर्बानियां दित्तियां ते नागरिकें गी भारत दी विकसित राष्ट्र बनाने च योगदान देना होग। उनें आखेआ जे करोड़ां बद्दे भारतीयें आजादी का अमृत महोत्सव मनाया ते नमां कार्यक्रम नौजवानें गी जड़ें कन्नै जोड़ोग ते नमें भारत दा निर्माण करोग। इस मौके संस्कृति राज्य मंत्री अर्जुन राम मेघवाल ते मीनाक्षी लेखी, संस्कृति सचिव गोविंद मोहन होर बी उत्थे मौजूद हे। भारत दी अध्यक्षता च जी20 मुल्ख भगौड़े आर्थिक अपराधियें कन्नै निब्बड़ने आस्तै असरदार ते व्यवहारिक नजरिया अपनाने पर सैह्मत होई गे न। सरकारी सूत्रें दस्सेआ ऐ जे भ्रश्ट अपराधियें कन्नै निब्बड़ने आस्तै भगौड़े आर्थिक अपराधियें दे प्रत्यार्पण ते विदेशें दे क्षेत्राधिकार च ऐसे अपराधियें दी जायदाद गी जब्त करने आस्तै व्यवहारिक हल ऐ। भगौड़े आर्थिक अपराधी अपने मुल्खै च गंभीर आर्थिक अपराध करदे न ते गिरफ्तारी ते अभियोजन थमां बचने आस्तै मुल्खें च दूएं च नस्सी जंदे न। भ्रष्टाचार बड़ी बड्डी वैश्विक चुनौती च शामिल ऐ, जेह्ड़ी राष्ट्रीयता पर विचार कीते बगैर सब्भनें गी प्रभावत करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च भ्रष्टाचार कन्नै निब्बड़ने आस्तै असरदार ते ठोस गैं पुट्टियां गेइयां न। दिल्ली पुलस नै इस म्हीने दी 9 ते 10 तरीक गी होने आले जी20 शिखर सम्मेलन आस्तै सुरक्षा बंदोबस्तें गी होर बी निग्गर करी दित्ता ऐ। नमीं दिल्ली च पत्रकारें कन्नै गल्ल करदे होई विशेष पुलस आयुक्त होरें दस्सेआ जे व्यवस्था च हवाई अड्डें दी सुरक्षा, कार्यक्रम आली थाह्र ते विदेशी प्रतिनिधियें दे ठैह्‌रने आली थाह्र सनें बक्ख-बक्ख जगह शामिल न। उनें गलाया जे इस गल्ला दा बी ध्यान रक्खेआ गेआ ऐ जे आम जनता गी मती असुविधा नेईं होऐ। उनें दस्सेआ जे केंद्रीय सशस्त्र पुलस बल, राष्ट्रीय सुरक्षा गार्ड सनें होर दूइयें एजेंसियें थमां बी सैह्योग लैता जा करदा ऐ। तुरंत अदायगी प्रणाली यूपीआई नै इस ब'रे अगस्त म्हीने च पैह्ली बारी 10 अरब रपेऽ दे लैन-देन दा आंकड़ा पार करी लैता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस उपलब्धि दी सराहना कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सोशल मीडिया पर National Payment Corporation of India दी पोस्ट गी सांझा करदे होई इस बड्डी उपलब्धि दी सराहना कीती ते आखेआ जे भारत दे लोकें इस डिजिटल प्रगति गी अपनाया ऐ ते मेद बुज्झी जे भविक्ख च इस च होर बी बड़ा मता बाद्दा होग। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ हुंदी घरैआह्ली डाक्टर सुरेश धनखड़ होरें अज्ज मुंबई च नमें युद्ध पोत महेंद्रगिरी गी पानी च तुआरने आह्ले कार्यक्रम च हिस्सा लैता। समारोह च उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होर मुक्ख परौह्ने हे। इस मौके पर बोलदे होई उपराष्ट्रपति होरें आखेआ जे नमें तैयार कीते गेदे युद्ध पोत महेंद्रगिरी साढ़े समुद्री इतिहास च मील दा पत्थर ऐ। उपराष्ट्रपति होरें आक्खेआ जे भलेआं अज्जै-कल्लै दिएं विशेषताएं ते तकनीक कन्नै लैस एह् युद्धपोत इंजीनियरिंग दा गै इक चमत्कार ऐ। उनें आक्खेआ जे आत्मनिर्भरता प्रति देसै दी वचनबद्धता मूजब युद्धपोत ते उपकरण ते प्रणालिएं आस्तै 75% आर्डर लौह्के, भलेआं लौह्के ते दरम्याने दर्जे दे उद्यमें सनें स्वदेशी फर्में गी दित्ते गे। उपराष्ट्रपति होरें आक्खेआ जे युद्धपोत गी पानी च तुआरना एह् साफ सनेहा दिंदा ऐ जे भारत अपनी समुद्री शक्ति च निवेश करना जारी रक्खोग। इस युद्धपोत दा नांऽ उड़ीसा राज्य च स्थित पूर्वी घाट दी इक प्हाड़ी दी चोटी दे नांऽ पर रक्खेआ गेआ ऐ। इस कार्यक्रम च महाराष्ट्र दे राज्यपाल, महाराष्ट्र दे मुक्खमंत्री, नौसेना प्रमुक्ख ते होर दुए मन्ने-परमन्ने दे लोक मौजूद हे। भारत दे सौर मिशन आदित्य L1 दे प्रक्षेपण दी पुट्ठी गिनतरी शुरू होई गेई। PSLV C57 गी कल दपैह्‌री आंध्र प्रदेश दे श्रीहरिकोटा थमां प्रक्षेपित कीता जाग। इस उपग्रह गी सूरज ते धरतै बश्कार लैग्रेंज प्वाइंट L1 दे कोल-काल इक हॉलो ऑर्बिट यानी कि खाली कक्षा च स्थापित कीता जाग। एह् थाह्‌र धरतै थमां करीबन 15 लक्ख किलोमीटर दूर ऐ। इस उपग्रह गी लैग्रेंज प्वाइंट तगर पजाने दा लगभग 4 म्हीने दा समां लग्गोग। L1 point दे कोल हॉलो ऑर्बिट दा फायदा एह् ऐ जे उत्थुआं एह् उपग्रह बिजन कुसै रुकावट दे सूरज दिएं गतिविधिएं दा पता लाई सकोग। आदित्य L1 mission सूरज दे वातावरण ते पर्यावरण सनें ओह्दे नै सरबंधत सब्भनें गतिविधिएं दा अपनी किस्मा दा पैह्ला शोध करोग। इस उपग्रह पर सत्त पेलोड लग्गे दे न। इसरो नै देसै दे बसनीकें गी साद्दा दित्ता ऐ जे ओह् श्रीहरिकोटा च संगठन दी खास गैलरी थमां PSLV C57 दे प्रक्षेपण गी दिक्खी सकदे न। एह्दे लेई लोकें गी वैबसाइट lvg.shar.gov.in/vsc registration पर जाइयै अपना नांऽ दर्ज करोआना होग। बेंगलुरु च एस्ट्रोफिजिक्स सरबंधी भारतीय संस्थान दे वैज्ञानिक प्रोफेसर V Ravindra होरें आखेआ जे सूरज दी बाह्रली परत दा अध्ययन करने लेई मिशन भेजने आह्ला भारत दुनिया दा त्रीया मुल्ख होग। आकाशवाणी कन्नै चेची गल्लबात च प्रोफेसर रविंद्र होरें आखेआ जे आदित्य L1 पर लग्गे दे सत्त पेलोड थमां हासल होने आह्ले आंकड़ें कन्नै सूरज सरबंधी केई नमें तत्थै बी सब्भनें दे सामने औङन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें छत्तीसगढ़ दे 2 दिन दे दौरे पर अज्ज गुरु घासीदास केंद्रीय विद्यालय दे 10वें दीक्षांत समारोह च हिस्सा लैता। इस मौके पर राष्ट्रपति होरें आखेआ जे समानता दे आदर्शें पर चलियै गै मुल्ख दा युवा खुशियें दी बत्ता पर टुरी सकदा ऐ ते इक बेहतर समाज दा निर्माण करी सकदा ऐ। उनें आखेआ जे देसै च इसलै अमृतकाल चला'रदा ऐ ते जेकर युवा संविधान च दस्से गेदे मूलभूत कर्तव्यें दा पालन करदा ऐ तां विकास दी रफ्तार पक्क गै तेज होग। इस मौके पर विश्वविद्यालयें दे 28 शोध करने आह्लें गी डिग्रियां दित्तियां गेइयां, 76 छात्रें गी सुन्ने दे तगमे कन्नै सम्मानित कीता गेआ। इसदे अलावा लगभग 3000 विद्यार्थियें गी ग्रेजुएट ते पोस्ट ग्रेजुएट दी डिग्री बी दित्ती गेई। एह्दे थमां पैह्ले राष्ट्रपति होरें ऐतिहासिक शैह्र रतनपुर च मोहमाया मंदर च पूजा अर्चना कीती ते देशवासियें लेई सुख समृद्धि दी कामना बी कीती। मुल्खै दी अर्थव्यवस्था दा आंकलन करने आह्ली वैश्विक रेटिंग एजेंसी मूडीज नै 2023 आस्तै भारत दी वृद्धि दर दा अनुमान बधाइयै 6.7% करी दित्ता ऐ। एह् 2023-24 आस्तै भारतीय रिजर्व बैंक दे अनुमान 6.5% थमां मामूली तौर पर गै बद्ध ऐ। भारत नै चालू माली ब'रे दी पैह्ली तिमाही च 7.8% दी वृद्धि दर हासल कीती। मूडीज नै पैह्ली तिमाही दे नतीजे आस्तै सेवा क्षेत्र दे ठोस विस्तार ते पूंजीगत खर्च गी जिम्मेदार ठहराया ऐ। इसदे कन्नै सकल घरेलू उत्पाद दी असल वृद्धि दर गी प्रोत्साहन थ्होआ ऐ। मूडीज नै आखेआ ऐ जे मानसून च औसतन थमां घट्ट बरखा दे अनुमान करी खाने-पीने आह्लियें चीजें दी कीमतें च मैंह्गाई बनी दी रेही सकदी ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होर कल्लै थमां 2 दिन लेई श्रीलंका दे आधिकारिक दौरे पर जा करदे न। इसदा मकसद श्रीलंका कन्नै रक्षा सरबंधें गी होर बी मजबूत करना ऐ। रक्षा मंत्री श्रीलंका दे राष्ट्रपति ते रक्षा मंत्री ते प्रधानमंत्री हुंदे कन्नै बैठक करङन। बैठक दौरान श्रीलंका कन्नै भारत दे रक्षा सरबंधी रिश्तें दी समीक्षा कीती जाग। श्री राजनाथ सिंह नुवारा एलिया ते त्रिकोमाली बी जाङन। भारत खेतर च सब्भनें आस्तै सुरक्षा ते वृद्धि सागर दे नजरिये कन्नै गुआंढी पैह्ले आह्ली नीति तैह्त श्रीलंका दी सेना दी मदद करा'रदा ऐ। पिछले स्वतंत्रता दिवस दे मौके पर भारत नै श्रीलंका गी पिछले ज्हाजें दी थाह्र पर भारतीय नौसेना दा डॉर्नियर विमान वाहक सौंपेआ हा। एह् ज्हाज 1 साल दी सेवा मगरा भारत आई गेआ। रक्षा निर्माता दे तौर पर भारत श्रीलंका दी रक्षा क्षमताएं गी मजबूत करने च मदद करा करदा ऐ। भारतीय सूचना सेवा दी वरिष्ठ अधिकारी डाक्टर वसुधा गुप्ता होरें आकाशवाणी ते आकाशवाणी समाचार सेवा प्रभाग दी प्रधान महानिदेशक दा औह्दा सांभी लैता ऐ। ओह् इसलै आकाशवाणी दी महानिदेशक दे तौर पर कम्म करा करदियां हियां। डाक्टर वसुधा गुप्ता होरें पिछले इक ब'रे च आकाशवाणी गी सक्रिय ते समृद्ध करने च महत्वपूर्ण भूमिका निभाई ऐ। 1999 बैच दी अधिकारी डाक्टर गुप्ता अपने 33 साल सोआं मते समें दे सेवा काल च सूचना ते प्रसारण मंत्रालय च बक्ख-बक्ख औह्दें पर कम्म कीता ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। सुप्रीम कोर्ट नै राश्ट्री जनता दल दे नेता ते बिहार सोआं चार बारी सांसद प्रभुनाथ सिंह गी 1995 दे दोहरे हत्याकांड मामले च उम्र कैद दी सजा सनाई ऐ। न्यायालय नै इस घटना दे पीड़ित लोकें गी 10 लक्ख रपें दा मुआवजा देने दा बी हुक्म जारी कीता। सुप्रीम कोर्ट च 18 अगस्त गी प्रभुनाथ सिंह गी दोहरे हत्याकांड मामले च दोशी करार दित्ता गेआ हा। ओह् इक होर हत्या दे मामले च हजारीबाग जेल च हे। प्रभुनाथ सिंह पर 1995 च मशरक च मतदान केंद्र पर दो लोकें दी हत्या करने दा आरोप ऐ। मेरा बिल मेरा अधिकार योजना अज्जै थमां शुरू होई गेई। इस योजना दा मकसद लोकें दी सोच च सांस्कृतिक ते व्यवहारिक तब्दीली आह्नना ऐ, तां जे ओह् चीजां खरीदने पर उंदा बिल लैना अपना हक समझन। साढ़े संवाददाता दी रिपोर्ट मुजब, इस योजना गी शुरू च असम, गुजरात ते हरियाणा राज्यें सनें केंद्र शासित प्रदेशें पुदुचेरी, दादरा नगर हवेली ते दमन ते दीव च लागू कीता जा करदा ऐ। इस योजना तैह्त ग्राहकें गी 1 करोड़ रपेऽ तगर दे आकर्शक पुरस्कार बी दित्ते जाङन। एह् पुरस्कार हासल करने लेई उपभोक्ताएं गी अपने बिल मेरा बिल मेरा अधिकार ऐप पर अपलोड करने होङन। उपभोक्ता merabill.gst.gov.in नांऽ दे वैब पोर्टल पर जाइयै बी अपने बिल अपलोड करी सकदे न। इक माह्नू पासेआ इक म्हीने च बद्धोबद्ध 25 बिल गै अपलोड कीते जाई सकङन ते इयां करने पर उसी लकी ड्रा लेई योग्य मन्नेआ जाग। सरकार हर म्हीने 800 लोकें दी ताल करोग, जिनेंगी 10,000 रपेऽ दा इनाम दित्ता जाग। बंपर ड्रा च दो लोकें गी 1 करोड़ रपेऽ दा इनाम थ्होग। एह् योजना 12 म्हीने दी अवधि लेई लागू रौह्ग। स्वच्छ भारत मिशन ग्रामीण दे राश्ट्री मिशन निदेशक जितेंद्र श्रीवास्तव होरें कचरे दे प्रबंधन आस्तै घट्ट लागत आह्ली हल विकसित करने पर जोर दित्ता ऐ। उनें कारपोरेट क्षेत्र सोआं आग्रह कीता जे ओह् कचरे दे प्रबंधन जनेह् क्षेत्र च नमीं तकनीक ते होर सरबंधी तंत्र विकसित करन। ओह् अज्ज नमीं दिल्ली च स्वच्छता ते कचरा प्रबंधन पर भारतीय स्वच्छता गठबंधन दी इक कार्यशाला गी संबोधित करा करदे हे। उनें आखेआ जे भारतीय स्वच्छता गठबंधन दा लक्ष्य खुल्ले च शौच करने आह्ली कबैतू थमां मुक्ति हासल करने आस्तै किफायती ते टिकाऊ हल करना ऐ ते इसदे आस्तै कारपोरेट खेतर कन्नै मिलियै कम्म करना ऐ। छेमां राश्ट्री पोषण माह अज्जै थमां शुरू होई गेआ। सरकार इस ब'रे सितंबर च पूरे म्हीने इसगी मनाग। केंद्र सरकार दी प्रमुख पैह्ल पोषण अभियान नै पटेआली महिलाएं, जगताली महिलाएं, किशोरी कुड़ियें ते 6 ब'रे थमां घट्ट उमरी आह्ले बच्चें च पौष्टिक आहार दी आपूर्ति मजबूत करने च महत्वपूर्ण भूमिका निभाई ऐ। महिला ते बाल विकास मंत्रालय नै आखेआ ऐ जे इस ब'रे योजना तैह्त पूरे जीवन चक्र च कुपोषण दी समस्या कन्नै निब्बड़ने दा लक्ष्य रक्खेआ गेआ ऐ। असम च अगले साल होने आह्ले लोकसभा चुनाएं आस्तै ईवीएम दी पैह्ली सतह पर जांच अज्ज केईं सारे जिलें च शुरू होई गेई। अधिकारिक सूत्रें दस्सेआ ऐ जे प्रक्रिया इस म्हीने दी 29 तरीक तगर जारी रौह्ग। इस दौरान निर्वाचन आयोग नै असम निर्वाचन आयोग गी परिसीमन मगरा निर्वाचन क्षेत्र दे मूजब मतदाता सूची दी खास तौर पर नजरसानी करने दा निर्देश जारी कीता ऐ। राश्ट्री पेंशन प्रणाली, एनपीएस, ते अटल पेंशन योजना दे तैह्त ग्राहकें दी गिनतरी कुल मलाइयै 6 करोड़ 62 लक्ख थमां मती होई गेई ऐ। खजाना मंत्रालय नै आखेआ जे प्रबंधन दे तैह्त कुल संपत्ति 10 लक्ख करोड़ रपें तगर पुज्जी गेई ऐ। साढ़े संवाददाता मूजब, एनपीएस गी 1 जनवरी 2004 गी जां ओह्दे बाद केंद्र सरकार च शामल होने आह्ले सब्भनें सरकारी मुलाजमें लेई लागू कीता गेआ ऐ। मते सारे राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें ते सरकारें बी अपने मुलाजमें लेई एनपीएस गी अधिसूचित कीता ऐ। इसी 1 मई 2009 थमां अपनी मर्जी दे आधार उप्पर सब्भनें नागरिकें लेई बी उपलब्ध करोआया गेआ हा। अटल पेंशन योजना 1 जून 2015 थमां शुरू कीती गेई ही, जिन्नै समाजी सुरक्षा योजनाएं गी बड़ा प्रोत्साहित कीता ऐ। शैक्षणिक शोध ते सिखलाई सरबंधी राश्ट्री काउंसल, एनसीईआरटी, गी अज्ज डीम्ड यूनिवर्सिटी यानी मानद विश्वविद्यालय दा दर्जा दित्ता गेआ ऐ। शिक्षा मंत्री धर्मेन्द्र प्रधान होरें नमीं दिल्ली च एनसीईआरटी दे 63वें स्थापना दिवस समारोह च हिस्सा लैंदे होई एह् गल्ल आखी। मंत्री होरें विश्वास जताया जे एनसीईआरटी बड़ी तौले गै कुल संसारी सतह पर कामयाबी दिएं क्हानियें च इक बड्डी भागीदार बनोग। उनें एह् ऐलान बी कीता जे तौले गै बाल भवन गी एनसीईआरटी कन्नै रलाई दित्ता जाग। इस मौके एआर ते वीआर आह्ली आधुनिक किस्में दी लैबार्टरी दा उद्घाटन करदे होई मंत्री होरें शैक्षणिक प्रणाली च टैक्नालोजी गी शामल करने दे महत्व पर लोऽ पाई। उनें आखेआ जे इनें नमीं तकनीकें कन्नै मुल्ख दे हर कोने च बक्ख-बक्ख भाशा बोलने आह्ले सब्भनें बच्चें गी बड़ा मता लाह् हासल होग। उनें एनसीईआरटी गी निर्देश दित्ता जे चंद्रयान 3 ते एह्दी खोज सरबंधी कामयाबियें पर आधार इक लौह्का जनेहा ध्याऽ सब्भनें 22 मान्यता हासल भाशाएं च शामल करै। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। सरकार नै इक राष्ट्र इक चुनां दी संभावना तलाशने आस्तै साबका राष्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदी अध्यक्षता च समिति बनाई ऐ। गृहमंत्री अमित शाह होरें नमीं दिल्ली च अमृत कलश यात्रा दी शुरुआत करोआई। भारत दे नौसैनिक युद्धपोत महेंद्रगिरी गी मुंबई च अज्ज पैह्ली बारी पानी च तुआरेआ गेआ। मूडीज नै 2023 आस्तै भारत दी वृद्धि दा अनुमान 6.7 फीसद करी दित्ता ऐ। ते सुप्रीम कोर्ट नै साबका लोकसभा सांसद प्रभुनाथ सिंह गी 1995 आह्ले दोहरे हत्याकांड मामले च उम्र कैद दी सजा सनाई ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।